सुनो सुनो गांव वाला मन, आज रामनवमी के पावन पर्व पर हमर गांव में श्री राम लला के भव्य रथ यात्रा निकाले जाही अउ लड्डू बांटे जाही, जेमा गांव के जम्मो लइका सियान, डोकरा डोकरी, टूरा टूरी मन सम्मिलित होना हे अउ हमर गांव ला अयोध्या जैसे बनाना हे। त जोर से बोलो, जय श्री राम, जय श्री राम। वाह, लड्डू बांटही रे। हे, तब तो भाई मजा आ जाही यार। हाँ भाई, फोकट के लड्डू खाए ला मिलही, फुल मजा आही। अबे लड्डू ला छोड़ो, अउ ए पता करो, डीजे लगे हे कि नहीं? काबर बिना डीजे के तो मजा नहीं आए। तहूँ कैसे बात करथस लक्की? कैसे नहीं लगे होही बे डीजे? अतेक बड़ पर्व हरे, डीजे नहीं लगाही बे? हाँ बे, सही कहाथस, लगाए होही, लगाए होही, फेर दिखत तो नहीं हे बे। चल न त, चल के देखथन, कते करा रथ यात्रा निकाले के तैयारी चलत हे ते। हाँ बे छेदी, चलो रे, चलो। कैसे रे करिया, ए साल के रथ ह बड़ जबरदस्त सजे हे नहीं? देख ना, देख ना। हाँ, सही कहाथस। अउ ये देख ना, ये घोड़ा मन ला, कैसे जबरदस्त मोटा तगड़ा हवे नहीं? हाँ भाई, तगड़ा घोड़ा हवे। कहाँ के हरे घोड़ा ह? ए, घोड़ा मन ला महू नहीं जानो कहाँ के हरे, फेर हे बढ़िया। कैसे बे, तुमन कैसे करथो रे? दिखत नहीं हे का, रथ यात्रा निकाले के तैयारी चलत हे। अरे कैसे करथो गुड्डू हो, बड़ देर होगे तैयारी करत करत, पूरा होइस कि नहीं होइस हे तैयारी ह? हाँ गा, पूरा होगे तैयारी ह। ए दे रामायण वाला मन के देरी हाबे। का रामायण वाला? ए, काबर गा ओ? रामायण वाला मन ला काबर बुलाथो? अरे लइका हो, जब श्री राम के रथ यात्रा निकाले जाही, त गाय बजाए बर तो घलो लागही का? त ओकरे बर रामायण वाला मन ला बुलाए हाबन, जाने? का? का रामायण वाला मन गाही? त डीजे नहीं लगा होगा? वाह, कहाँ के डीजे फीजे लगाबे रे? रामायण वाला मन गाही तेमा नाचहू। हमर जमाना में बाबू रे, हमन इसने नाचन। अभी तुहर जमाना नहीं चलत हे गा, ए हमर जमाना चलत हे, हमर। डीजे लगाहू, डीजे में नाचबो, नहीं ते नहीं नाचन। ये दे, मैं ह तो पहली कहाते रहे हूँ, डीजे लगाहू, डीजे लगाहू। फेर ए सरपंच ह पैसा ला बचाए के चक्कर में डीजे ला नहीं लगाथे। का? पैसा बचाए के चक्कर? कैसे गा? का सुनत हो? नहीं रे लइका हो, ओकर बात ल झन पतियाहू। ऐसे बात नो हरे। अउ किसने बात हरे ता? रामायण वाला मन ह एक ठोक नरियर में मान जाथे, अउ डीजे वाला मन ह 5000 में नी माने कहिके डीजे वाला ला नी लगाथे, अउ पूरा चंदा ला वसूले हे, तेकर पैसा ला बचाथे। अरे चुप रे, मोरे लइका होके मोरे पोल पट्टी ला खोलत साले ह। कैसे गा? डीजे लगाबे कि नहीं लगास? लगाबे कि नहीं? नहीं लगाओ, जा काय कर लेबे? आखिरी बार पूछत हन, डीजे लगाबे कि नहीं? नहीं लगाओ, जा। नहीं लगास? नहीं लगाओ। नहीं लगास? नहीं लगाओ। अब कैसे करबो रे? एहा तो नहीं लगाओ कहाथे। नहीं लगाबे ता तोर सबो पोल पट्टी ला गांव वाला मन ला बता देबो कही। हाँ, हाँ। देख ले गा, तेहा डीजे नहीं लगाबे ता तोर सबो पोल पट्टी ला गांव वाला मन ला बता देबो। देख ले। वाह, नहीं बेटा नहीं, मैं हा तो मजाक करत रहे हूँ गुड्डू। साला डीजे लगाए बिना नाचे में कहाँ मजा आथे? ले डीजे बुलाबो, आई डीजे बुलाबो। हाँ, अब आयस नहीं लाइन में। सुन ना बेटा, सुन ना, ए बात ला कोनो ला झन बताहू, आई कैसे? हाँ, डीजे लगाबे त कोनो ल पता नहीं चले, अउ डीजे नहीं लगाबे त सब ला पता चल जाही। ले त ठीक है बेटा हो, मैं डीजे के व्यवस्था करत हूँ। ए, फुल मजा आही रे, डीजे में नाचबो रे। गांव अयोध्या कस लागत हे, ओ गली गली सुंदर महकत हे। ओ गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे।